लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। बड़का समाचार देखे के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। आमतौर म माँ-बाप अपन बच्चा मन ला लोन लेके पढ़ाथे, लेकिन आज हम आप मन ला बिलासपुर के एक अइसनहा शिक्षक के बारे म बताबो, जेन ह पर्सनल लोन लेके बच्चा मन बर स्कूल के कायाकल्प करे हे अउ पढ़ाई बर तमाम सुविधा घलो जुटाए हे। नेतराम बैगा, जेन ह बिलासपुर जिला के सीपत ले 10 किलोमीटर के दूरिहा कारी छापर गांव के प्राथमिक शाला म शिक्षक हे, जेन ह 7 लाख के लोन लिए हे। ये लोन अपन लिए नइ, बल्कि देश के भविष्य ल संवारे बर लिए हे। अउ ये स्कूल ल जिला के आदर्श स्कूल बनाए म नेतराम बड़का योगदान दिए हे। ये स्कूल ह प्राइवेट स्कूल के तरह बन चुके हे। जब नेतराम कारी छापर के ए स्कूल म पहुंचिस, त उहां के हालत बेहद बदतर रहिस। दू कमरा म पांच कक्षा चलत रहिस। स्कूल म लाइट, पंखा, तमाम सुविधा नइ रहिस। 2016 म शिक्षक नेतराम बैगा ह स्कूल के कायाकल्प करे के ठानिस। पइसा नइ रहिस त लोन लेहे बर सोचिस। स्कूल बर 7 लाख रुपया के जरूरत रहिस, लेकिन बैंक ले 4,60,000 रुपया ही मिलिस। बाकी रकम ओह गांव अउ पंचायत ले उधार लिस। किचन गार्डन, लइका मन ला स्कूल आए बर आकर्षित करे बर तरह-तरह के दीवाल म पेंटिंग, इहां तक के टॉयलेट म घलो नल पानी अउ बिजली पंखा के व्यवस्था अपन स्वयं के राशि ले लगवाए हे। खास बात तो ए हे कि छत्तीसगढ़ के नाम ले स्कूल म 36 ठन नल लगवाए हे। निशा मंच, कूड़ादान, लइका मन बर मीटिंग हॉल के घलोक निर्माण करवाए हे। वह बताइस के ग्रामीण बच्चा मन स्कूल म इतना ज्यादा आकर्षित हो गए हे के घर ले ज्यादा स्कूल म रहना पसंद करथे, काबर के गांव के बच्चा मन अइसनहा सुविधा कभू नइ पाए, जतका कन सुविधा इहां मिलथे। हमन अभी बिलासपुर जिला के एक अइसनहा स्कूल में उपस्थित हन, जिहां शिक्षा के एक अनोखा पहल देखे बर मिले हे हमन ला। अउ आप मन ला बता देना चाहत हन कि स्कूल में माँ बाप ह अपन लइका मन ला कर्ज लेके शिक्षा दिलवाथे, लेकिन बिलासपुर जिला के सीपत क्षेत्र के कारी छापर स्कूल, जिहां एक अइसनहा शिक्षक हे, जेन ह खुद स्वयं बैंक से कर्ज लेके स्कूल के कायाकल्प ल बदलिस अउ इहां बहुत सारा अनोखा पहल करे हे, बहुत सारा नेक कार्य करे हे। आवा हमन वो शिक्षक लंग बात करबो कि आखिर इहां का-का गुणवत्ता लाए बर, सुधार कार्य करे बर इहां कार्य करे हे। हाँ सर, ये गुणवत्ता को बढ़ाने के लिए, यहाँ की दशा दिशा को सुधारने के लिए मेहनत की आवश्यकता थी, मेहनत की आवश्यकता थी, राशि की आवश्यकता थी। राशि की व्यवस्था नहीं हो पा रही थी, इसलिए लोन लेकर इस कार्य को कराना पड़ा और बच्चों की गुणवत्ता के लिए काम किए। बदलाव के लिए यहाँ की जो परिवर्तन करना था कि यहाँ बच्चे ज़्यादातर घूमते थे, आ नहीं पाते थे, उनको ऐसी रोचक कहानियों की पुस्तक, पेंटिंग, हम ऐसा कुछ आकर्षण दिखाना चाह रहे थे बच्चों को, जिससे बच्चे विद्यालय के प्रति आकर्षित हो जाए और अपना अध्ययन अध्यापन का कार्य पूरा कर सके और अपना नाम आगे उज्जवल कर सके, ऐसा हमारा प्रयास रहा। मेरा नियुक्ति 28 अप्रैल 2010 से मैं कारी छापर में आया और जब आया तो यहाँ देखा तो कुछ भी नहीं था और ऐसे लग रहा था कि जैसे हमारे संकुल में सबसे कमज़ोर विद्यालय है, विकलांग विद्यालय है, इसको एक पैर की आवश्यकता है, ऐसा हमें महसूस हुआ। क्या यदि हम विकलांग होते तो क्या अपने पैर के लिए नहीं करते? तो इस उद्देश्य को हमने पूरा करने का प्रयास किया और इस विद्यालय को ज़रूरत है, ऐसा करके हमने देने का प्रयास किया और आज हम इस विद्यालय को सफल विद्यालय के रूप में परिणित कर लिया। स्कूल आगे बढ़ाए बर, हमर स्कूल हर बहुत पीछे रहिसे, पीछे जाए, संकुल स्तर में एकदम थर्ड में रहे। आगे बढ़ाए बर बैगा सर के बहुत योगदान रहिसे। आज हमर स्कूल के नाम हर पूरा छत्तीसगढ़ में फैल गए हे। अब छत्तीसगढ़ का, देश देश में भी एकर प्रचार हो गए हे। और हमन ला बैगा सर के देन ए, जेकरे नाम से आज कई जगह स्कूल ला जानत हे, पहचानत हे और देश तक में नाम हर रोशन हो हे। ये सब देन बैगा सर जी के देन हे। आज हमन इकर ले बहुत आभारी हन, जोन हमर स्कूल ला आगे बढ़ाए बर इतना अच्छा कार्य करिन, स्कूल ला, स्कूल के कायाकल्प करिन, एकर ले हम ओकर आभारी हन, मतलब कोटि कोटि धन्यवाद देत हन। नेतराम के दरियादिली अउ साहसी जज्बा के स्कूल के दूसर शिक्षक मन घलोक मिसाल के रूप म देखत हे। स्कूल म आज सब्बो व्यवस्था हे। नेतराम ल ओखर सराहनीय कदम बर कई सम्मान भी मिल चुके हे, लेकिन राज्यपाल सम्मान अभी तक नइ मिले हे, जेकर संग सम्मानित होए बर ओह अपन इच्छा जतात हे। अउ एक कहावत हे के एक अच्छा स्कूल के शिक्षक 1000 पुजारी ले भी बड़का होथे। अउ एही कहावत ल सच कर देखाइस नेतराम बैगा ह। सीपत ले डिजिटल रिपोर्टर हिमांशु गुप्ता के रिपोर्ट। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।